ये याडीरो 13 दिनेर पूर्वी देहांत व्यो। संत महात्मा केना के मरने को क्यों डरता बंदे, मरना तो एक खुशहाली है। खुशहाली है। वाह, वाह। मृत्यु अटल छ। भले हमारो संदीप महाराज। संदीप महाराज, देवरा भिया, हमारो सरदार महाराज, रात्र भरे कंती हमारो बाबनजी महाराज, वो के आपणे भजनेर माध्यमेती, वाह, गीतेर माध्यमेती। गीतारो लेख छ उत्पत्ती, स्थिती आणि लय। वाह, वाह। जन्मेन घालच, स्थितीर माई लावच। आहा। आणि एक दन अंत मात्र बुच करच। वाह। आपणे हातेर छेनी, निसर्गेर नियम छ। छेनी। पण याडी परिवार घडार वणा काई करन गी, वोरो लेखा जोखा आपणे आखिर होडी आगर छ। बरोबर छ रवि? वाह, वाह। पाच अशी कलम लगाताणी गी, हवनी। जेर माई दी बेटा तीन बेटी। आणि तीन बेटी। हमारो प्रेमदास सवाई जाधव शिक्षक छ, राम सवाई जाधव सदन कास्तकार छ, बेबीबाई मारू राठोड तुळजापूर मोठ बेटी, सविताबाई नामदेव राठोड तुळजापूर दुसरे क्रमांकेर बेटी आणि हमार सुनीताबाई दयाराम राठोड पळसखेड जो अब सूत्रसंचालन करू। आणि रात्र भरे कंती सचिनेर नाम कोनी लिदो, पण सचिनी रात भरे रातच। बरोबर छ? असो एक बाग बगीचा लगाताणी माता माऊली हमार माईती चलगी। जय सेवालाल। आणि वो कलमेमा वोरो वास कधीतरी लार शेवट छोडताणी चलगी छ। मरणो अटल छ। भगवानेन प्रार्थना करा सेवा भाया। वाह, वाह, वाह। रमेश चव्हाण, हा, मारो मामा छ। भाणजेन 20 रुपया देणगी दिनो, वोर बद्दल धन्यवाद। असो एक जीवन। आरामेती दाज बेटा, छोड्या, छोड्या। अरे, ए बेटा। अरे, जाय तो लेता। भगवानेन प्रार्थना करा, प्रभु, जीवात्मा तारे दरबारे मायो, ओन सद्गती मळ, आची जाग मळ, सेवा भाया मरा मार चरणी म प्रार्थना करन भजनेरे कार्यक्रमेन सुरुवात। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। तपे श्री रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। संत क्षणजी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। देखे इशारो सेवा जेता कवि गाव गीते। देखे इशारो सेवा जेता कवि गाव गीते। देखे इशारो सेवा जेता कवि गाव गीते मा। जागो रे भोळा, कासु ते तोनी देमा, जागो रे भोळा, कासु ते तोनी देमा। कुणी इशारो देगो? साधु संत। सेवा भाया हमनेन केगो रे भिया। हमनेन कू रेताणी जायेर छ। हमनेन कू पिढीन घलायेर छ। बाप बेटारो छेनी मर्यादो। अरे आज लड सासूती बोडी। कुण लडरी छ? बोडी। मायेरी तो ममता भुलागी, वा, वा। छेई केरी कन गोडी। आहा। अरे वेरो झगडो घर घरे मा। वा। वेरो झगडो, आहा, घर घरे मा। दन घाले वांदे मा। जागो रे भोळा, कासु ते तोनी देमा, जागो रे भोळा, वा, कासु ते तोनी देमा। काई वो काळ रांगेरो। आवनी। मर्यादेसी। वा, वा। हुंड्या गे ती डावो साणो आव। आहा। तो ई बगल दे नाकच। आवनी। अब हुंडी काढन दिले प चढतो। वा। काई काळ छ। आवनी। महाराजेरी सन्मान छेनी। छेनी। छ काई? आहा। मोठे मनक्यारो। मानपान छेनी। वो काळ र। रनी। सासू बाजे पर न बोडी हेट। वा, वा। आज बोडी खुर्ची पर टांग हलारी छ, आणि सासू हेट। हेट जमी। कतकी हमार संस्कृती। आवनी। भूल गए हम। आहा। बरोबर छ? वा। आणि वो काळ र जुनो। चव्हाणेर डोकरी भी है। शाबास। जाधवेरो छोरा भी है, राठोडेर भी है, आडेर भी है। पवारेर भी है। ओन भाया करनच केती ती। आवनी। भाया म्हणजे काई? बेटार दर्जा वन देना का कन आ जाऊ। वा, वा, वा। भूल गे रे आपण। आवनी। वो वात हमार मायरी कोनी। हा। देखे ये चारो सेवा देता कवि गाव रे। हा, हा, हा। भाई भाई रो कतरो नातो, वेगे पगे दुश्मन। वेगे पगे दुश्मन, वेगे पगे दुश्मन। भरो माने मा द्वेष कटुता, प्रेम छेई रे केरी कन। प्रेम छेई रे केरी कन, प्रेम छेई रे केरी कन। मानवतारो धर्म भुलागो। हे मानवतारो धर्म भुलागो, मारे लागता देव। लागो रे भोळा, कासु रे जोरी देव, लागो रे भोळा, कासु रे जोरी देव, लागो रे भोळा, कासु रे जोरी देव। ए हे हे, भाई भाई रो कतरो नातो, वेगे पगे दुश्मन। वा। अरे भाई ती भाई आज मुंडे ती बोल रो कोनी। वो भाई, वो भाई, हा, जो भाई भाई सार लोई रेड दी। वा। वो भाई, भाई रे सार सोतारो, हा, जीव दे नाखो। वा। अन जो भाई, जे भाई रे कये पर रणे म कूदगो। वा। वो कोण? हापा बदू। हापा बदू पूरा। वा। केर भाई रे? सेवा भायार कये प। हा। भम्यार मुंडी हनु कोनी तुटी, ये करन तुटी वो। हवनी। बरोबर छ? वा। आणि करण के एकट्याचा नव्हे खेळ, म्हणून जमविला मेळ। बरोबर छ? वा। अरे सुख में तो 100 मिले। हा, हा। सुख में मिले, 100 मिले। 100 मिले, पर दुख में ना मिले नाही। एक। वा। हवनी। सात कष्ट में जो रहे, वही साथी नेक। वही साथी है। आज तम ये कुटुंबेर दुकोटाम बेटे छो नी। वा, वा। ईज खरो माणुसकीपणा छ। ईज खरो, हा, मर्यादो छ, जिवाळो छ रे। वा। सुखेम तो सेच आवच। आवच नी। पण, हा, हा, दुखेम आयवाळो छ आवच। वा, वा। आणि ओर सार सुविचार लकेवाळो को, हो नी। की घरेर बार पडे शिवाय तोन जग कळे। कळे नी। घरेर बार पडे सवाई। पडे शिवाय तोन जग कळे नी। हा, हा। ए मनक्या, वा, मनक्या ती मनक्या आचो वागे शिवाय तोन मनक्यापणो कळे नी। आणि जीवनेम कष्ट करे शिवाय, वा, सुख मळे नी। हा, हा। आणि ए मनक्या कन आचे विचार रे शिवाय तारो आयुष्य घडे। घडे नी। आचो आयुष्य घडालेर विय नी। वा, वा, वा। विचारेर देवाण घेवाण लागच। लागच नी। आणि वो विचार, हा, हा, आपणे कन जर विय नी, हवनी, तो जग किंमत करलच। करलच। बरोबर छ रवी? वा, वा। पण, हा, हा, लागरो वेडो सेन विषयेरो, ई मनक्या वेगो रे हैवान। आहा। वा, छेई सन्मान, वा, आज नारीरो, अबला लूट रे धनमान। वा। न्याय नीती तो दिने वराडन। आहा। अरे न्याय नीती तो, वा, दिने वराडन, लागे विषयेर नादेम। जागो रे भोळा, कासु ते तो निदेम, जागो रे भोळा। अरे, अरे। कासु ते तो निदेम। हम बोलाचा। प्रत्येक वणा याडी बापेर भजनेर भजन हम बोलाचा। वा, वा। मच कोनी, सरदार भिया बोलच, बाबन महाराज बोलच, संदीप देवरा, आजी पक्कम लोक बोलच, देवरा भिया बोलच। वा। पण, हा, हा, ऊ बोलेर आग, ऊ जर वोर याडीन सकेती रकाडतो तो वोर भजन कामीच। कामीच। बरोबर? वा। बकम जाग देखू छु, कच बकम। पण याडी कत? कोटामा, छोरी घर। देवरा भियार याडी मार मोठ याडी छ। हवनी। जवळपास 25 वर्ष ती जागे छ कोनी। दिसावाई कोनी डोकरीन। डोकरीन दकाई नी। वा, वा। ऊ सेवा कामेर छ। हवनी। बरोबर छ रवी? वा। पण अब सेवा नामेर चीज छेनी नी। चीज री कोनी। मार बीडेर माई भजन रहनो छ। वा। पळस खेडेने। हवनी। खूप सांभळे सरदार भिया लो। हा, हा। इंटर वेगो, भजन तुटगो। वा। आणि भजन तुटेर बाद म बाजू गो म 10-12 छिचा पर आय। आय। आणि वोम एक आयो। हा, हा। महाराज, वा, काई भजन बोलो रे कलागो तो। हवनी। मन वाटो मार तारीफ कर रो छ। वा। हा, मको भगवान कळाय जू बोलो बा। हवनी। एक काम कर कलागो महाराज, मार घर चहा पियन चाल। चाल बा। माणुसकी। वा, वा। मको म चहा पिऊ नी भा, मन शुगर छ। हवनी। पछ दूध पी कलागो। वा। मको दूध पीतो तो डील खजावच। काई महाराज छी काई कलागो तू। हवनी। मको म महाराज छु। हा, हा। तोन दूधही जमेनी, चाही जमेनी, वा, पण तोन काई जम जो कोण मन मालम छ कला। वा। अब ऊ लामेलो तो देशीर पावटा खिसे। वा, वा। महाराज ल कला। हा, हा। अबे म दूध पिऊ नी। चहा पिऊ नी। येन पिऊ काई? ओर बाप परती आणो, वा। येन देखणो न ई पुटे लार। गोखणो। वो निकळगो। वा। वोन पूछो म, नी रे, ई गो जकोण काई नायक र, नसाबी र, डावो साणो र, सरपंच र, पटल्या र, कुण र? हा, हा। तो महाराज सरपंच न र कलागो। हा। कुण र? मारो बाप र कलागो। वा, वा। बेटा, मन चमको कोनी चालिय। हवे नी। मार किम्मत किदो कोनी चालिय। वा, वा। पण एक बापेन मको तू चमको नी, और किम्मत किदो, येर आवडी कमाई जगेम कतीच छेनी। काई को छोरा? हा, हा। महाराज, वा। बापेर किम्मत फिम्मत काई छेई कला। हा, हा। पछ का गोको मको? ई पावटा मार बापेन दकावत एकलोच पिलेवाळ र कला। मार सार कोनी रकाडेवाळ। हा, हा। काई करो तो अशी औलाद पैदा कर। हवे नी। या वांज रेगी तो कोण फायदेर छ रे? वा, वा, वा। बरोबर छ? हा। कमला याडी वो रत्न जन्मेल लाई। लाई नी। जेर शेवट आचो। वा। जेर शेवट। आचो वियो। आणि भगवान शिवा भाया बी हा, हा। काई कमी पडे कोनी तरी अशी औलाद। वो औलाद लागत रवी। हवे नी। कारण केगो भाया बचनेर माई मची कलोळ भारी। वा, वा। वा, हवे नी। जात पंथ धर्म धर्मेम विय मारा मारी। जरूर। अरे कान भेतानी बेरो विये। कान भेतानी बेरो विये रिया कल्याण देव जागो रे भोळा। आहो! केगो भाया बचनेर माई मची कलोळ भारी। करणी भजने पर विदुरदास चव्हाण हमारो सरपंच मामा ओनूर समुती 101 रुपया। रमेश भिया जाधव ओर समुती रेवाळो पळसखेड 101 रुपया। प्रकाश भिया जाधव ओर समुती 50 रुपया। आणि दिनकर भिया ओर समुती सुद्धा 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद। सेवा भाया केगो। आहा। कलीम कलोळ मच जाय, मायन बेटा भारी वेजाय। वेजाय। कन्नड देशेरी सखी बंद वेजाय, कडबार पुळी पालकीम बेस जाय, बळदेर सिंग सोनो वेजाय, रपियार कटोरो पाणी वग जाय। हनु हमार सेवा भाया केगो, वो वात आज हमनेन घडगी। हवे नी। मलकेरी खबर पलके माय। पलके माय। वा। अब मोबाईल आचे सारच वे ना। हवे नी। आचे सार। अतरा लबाडी चालूच साळो माई। हवे नी। लोक वोन भांडच, मोबाईल कतरा नालायक, अन मोबाईल छे बोलेवाळो नालायक छे। बरोबर छ रवी? ई फरक हमार माई पडगो भिया। हवे नी। हो, जे वापर करेल छे वो कररे कोनी रे मनक्या। वा। खरे खोटेरी चालिया लढाई, करिया नीतिवाद। हा। कोई केरी सांभळ कोनी, वा, वा। विय समाज बरबाद। वा। केरो अनिल कुकर करिया, हा, हा। केरो अनिल कुकर करिया। ए पाच परिया देव जागो रे भोळा। हा, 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 कारण जीवनेर माई जागते रो भिया, मृत्यु अटल छ। येन कोई छोडो कोनी, छोडेवाळो छ। मरेवाळ सेत छ, सेत केरे मई मरेवाळो छु। मार घरी असो एक दन मंडप येवाळो छ। हनुच भजन्या बी आय, हनुच लोक बी बेसेवाळ छ। बरोबर छ? एक दन ये मार बी घर पाळी चुकाडू लागेवाळ छ, केनी छोडो कोनी। कारण एवढी केना के ज्याने रावण कुंभकर्ण वधिले तो राम झाला गत। ज्याने रावण कुंभकर्ण वधिले तो राम झाला गत। ज्याने चाणूर कंस दैत्य वधिले तो कृष्ण झाला गत। मृत्यूच्या जवळी भेद न किमपी, हा श्रेष्ठ नीच की नच यातून सुटेल कोणीच। कोणीच की। राजा दशरथ, रामेरो बाप, वोई मरगो। बरोबर छ? वा, वा। कुण रेवाळो छ? कोई छेनी ना। हमार जुने भजना कच, एकलो चिक। कुण जगेम तारो र। कुण जगेम तारो र, एकलो चिक। वा। वनेर माई राम र, लक्ष्मण र, सीता र, पण सीतारो हरण वियो जना राम कत र? छेनी होत। छेनी। वा। अभिमन्यु चक्रव्यूहम गो। से प्रेम जिवाळा किदे रे, पण बारेवाळ काडेवाळ कत गे? बरोबर छ? वा, वा। गोपाल कृष्णेन बाण लागो। ओर देखेवाळो कोण? कोई न। राजा रावणेर सोनेर लंका र कच। जेर लाखो पोती पोत बेटा र, पण मरेर वणा कुण कत र? पाणी घालेल म्हणजे। काई छेनी। हा, हा। कोई केरी छेनी। छेनी। बरोबर छ? हा। एक दन आयो छी। जाणो छे एक दन। आणि येरे सार हा, हा। सिकंदर बादशाह। वा, वा, वा। कोण? सिकंदर। आणि ऊ को, मारकन काई कमी छेनी, मारकन से वात छ। छ। पण मरेर नंतर वा। मार दोई हात। मोकळे करजो। काई छेनी। हवे नी। बरोबर छ, मुट्ठी बांध के आया यारो। हाथ पसारे जाएगा। कुण केरो छ? हा, छेनी कोई। मान मेरा कहना नहीं तो पछताएगा। वाह, ये मिट्टी का खिलौना। मिट्टी में मिल जाएगा। अरे बेटा, बेटा क्या कहते हो? हाँ, हाँ। यही बेटा तेरा एक दिन पड़ोसी बन जाएगा। वाह, वाह, वाह। तारो शेजारी कुण वच आंग? छोरा। तारा औलाद वच रे। ना बेटी काम आएगी। ना काम आएगा बेटा। ना काम आएगा बेटा, अकेला ही तू कब्र में लेटा रहेगा। वाह, वाह, वाह। वाह, ना काम आएगी इस दुनिया की धन दौलत, वाह, वाह। 2 गज कपड़े में तू लपेटा रहेगा। रहेगा। अब हरे पिळे रातडे लाईनीगेर छ। छ रे। छ, छ। पण मरेवाळा एकच लेबल। हो। धोळो। धोळोच छ। वाह, वाह। काई छेनी। हा, हा। कारण जीवनेम कसो रेन जाव। आचो। राईट? हवे नी। कर्म के पास हा, हा। न कागज है, ना किताब ना किताब है, वाह। फिर भी सारे जगत का उसके पास हिसाब है। ओर कन हिशोब छ। छेनी। देखन मत हस रे, देखन मत हस। एक दन पारी ये मेरी घर पास, ये मेरी घर पास। पल घड़ी मा निकल जाए स्वाद रे। ए देखन मत हस रे, देखन मत हस। पल घड़ी मा निकल जाए स्वाद रे। हाँ, हाँ, हाँ। आहो, देखन मत हस रे, देखन मत हस। एक दन पड़ी आए मेरी गळ पास रे, हे मेरी गळ पास। पल घड़ी मा निकल जाए स्वाद रे। जीवन आसो बड़ कोनी का। पल भरे मा निकल जाए स्वाद रे। जीवन आसो बड़ कोनी का। कतरा क्षणेर माई, एक क्षणेर माई। वाह। कना चलो जाय, पतो लागेनी। एर पतो लागे कोनी रे मनक्या। हा, हा। बरोबर छ? हवनी। परमेश्वर राठोड, ओर सामुती 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। जन्मेनी आयो रावण देखन भारी हसो। अंतकाळ समोर वियो तमासो। बोलो धरणी पदान बोलो भेगो बी जमात रे। पल घड़ी मा निकल जाए। पल भरे मा, हाँ, हाँ। आहो। जन्मेन आयो रावण। आपण रोते आयचा। रावण जन्मेन आयो जना हसो। हसो आयो। कोण? रावण। हनु पुराण कच, म कोनी केरो। रावण जन्मेन आयो जना हसो। वाह, वाह, वाह। हम रोते आये। पण हसेवाळो एक दन रोयो। रोयेर काम पडो। बरोबर छ? हा। द्रौपदारो कारण आपण देख, दर्शकच हसी। हवनी। काई हाल वियो? साडी के। बरोबर छ? वाह। पांडवेर घरेर महलेरो वास्तुशांती। वास्तुशांती। वाह। आमंत्रित किदे धृतराष्ट्र। हवनी। केन? धृतराष्ट्र। धृतराष्ट्रेन। वाह। पण मोटो बेटा ये नातेती। हा। केन मेलो? दुर्योधनेन। दुर्योधनेन मेलो। वाह, वाह। ऊ जना आयो। हवनी। आंगणेर माई हुबरेगो। शाबास। माई द्रौपदा छ। वाह। पण ऊ जना देखो तो वन पाणीच दकाय। हवनी। बरोबर छ? वाह। आणि पग नाके बराबर उंबरवटा लागो, हवनी। पडगो हेट। वाह। द्रौपदा कुण र बोर? भोजाई। भोजाई र। बोरो कर्तव्य र, बोरो तेवर र, बोन आयर र, पुछेर र कत लागो काई, पण कोनी पुछी। हा, हा। देखन हसी। हसी वो। वाह, वाह, वाह। आणि काई की? हवनी। आंधळेर औलाद आंधळीच रेगी। आंधळीच रेगी। ओतरा शब्देती वाह। साडी ताण हात पुसगो रे भी। हवनी। आणि हम जर अतरा करिया लोकून देखन हस्या तो हमार काई रकाडिये लोक। वाह। काई रकाडेवाळे छेनी रे भिया। छेनी। हा, गजानन भिया चव्हाण, ग्रामपंचायतीरो सदस्य, ए भिया सामुती 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद करन। वाह। हा, अनिल भिया राठोड, रेवाळू तुळजापूर, पंचायत समितीरो सदस्य, उनूर सामुती 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल 101 रुपयार देणगी मळगी, ओर बद्दल धन्यवाद करन, देखन हसो। हा, हा। हा? हवनी। हासेरो प्रतिफळ, वाह। ओरो प्रतिकूल एक दन तोन काई मळी। ओरो मोबदला मळच। आताच कती काई छेनी, आताच पुण्य न आताच पाप छ। पाप छ। उचगीच काई छेनी, से केरी वातच। हवनी। हा, हा। आपण देख, आपणे गामे माहिती लाखो ऋषी मुनी तपी चलगे। चलेगे। हो। हा, हा। ओर किंमत वेगी। अक्षानंद महाराज आपणे कोकण विभागेती आयो रत्नागिरी सामुती। वा, वा, वा। कवडा मोटो ठाणो बणगो रे। वो चलगो पण चांद आणि सूरज, धरती आणि आकाश रे, ओते ताण ओरो नाम। नाम री। कर्म के पास हाँ, हाँ। न कागज है, ना किताब है। ना किताब है, फिर भी सारे जगत का हिसाब है। वाह, वाह। चित्रगुप्त खांदे पर लकच कच। कच। कतराकेर आचो किदो। वाह, कतराकेर भला। कतराकेर भला किदो। आवनी। केर आचो सोचेवाळो छी। वाह, वाह। केर छोरीर सगाई जोड़ो, केर गरीबेर कामी पड़ो लकच। लकच। अन केर केर नासोडा किदो, ऊ बी लकच। लकच। कत काई छे? हा, हा। अतच छे। पण तू मरेरे नंतर वा। लोकू रे आंकीम आसू आणो। आणो। दी थेंब जर आंकीम आसू आवगे, अरे बाबन महाराज चलगो। आवनी। सरदार महाराज चलगो। हा, हा। ई वात मार काने पर आवगी, दी थेंब जर मारे आंकीम आसू आवगे नी, मोक्ष गतीन चलगो हनु समज। वा, वा। पण फोन आय पर हनु न कीजा, ठीक चलगो बाबा। हा, काटो निकळ। ठीक काटो निकळगो। आवनी। पापेम नरकेम जाय शिवाय रे। कारण वा, वा। हमार सारू केरी तरी आंकीम आसू आणो। वा। भला कोनी करणू जगेरो अगोदर मरणो। भला कोनी करणू जगेरो अगोदर मरणो, तमेरो अगोदर मरणो। आहा, भला कोनी करणू जगेरो अगोदर मरणो। गिरी भला कोनी करणो जगेरो अगोदर मरणो। तमेरो अगोदर मरणो। भली फेके जातो लोकून काटा। वज परे रवटान फेक काटा। अरे मत फुटे तार नितीन फाटा। मत फुटे तार नितीन फाटा। जेरो जेन प्रभु ही जेरो वाटा। जरा पापे कले दी जरा दूर जगेरो, अगोदर मरणो। भला कोनी र करणू रे। जगेरो अगोदर मरणो। वा रे वा। गिरी भला कोनी करणू जगेरो अगोदर मरणो। मत फुटे तार नितीन फाटा। जेरो जेन प्रभु हिसेरो जच वाटा। जेरो जेन प्रभु हिसेरो जच वाटा। नीतिम फरक पड़े मत। हाँ, हमारे महान संत जेन टेंभुरखेड जयराम बापू संस्थानेर मोटो महंत सुभाष बापू जायेर बादम जे गादीर संभाळ करोचो उत्तराधिकारी छ, असो हमारो महाराज हिम्मतजी महाराज ओरे सामुती मंडळेन आशीर्वाद कर, शाबासकी करण 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। नीतीन मत वाया जाय। वा, वा। बरोबर छ? हवनी। नीती, ईमानदारी आणि चारित्र्य। शाबास। ये वाता हमार कन रे दो। वा। दुनियार माई जीवणे माई छा पण। आहा। म कू कोनी तम पिसा कमाओ मत करन। हवनी। म कू कोनी तमने न जमीन लो मत करन। वा, वा, वा। म केवाळो छेई तमने न बंगला बांधो मत करन। वा, वा। बांधो, हवनी। कमाओ, आहा। पण जीवणेम एक धन कमान जाओ, ऊ छ चारित्र्य। वा, वा। जेर कन चारित्र्यरो धन विय, आहा। ऊ जगेर माई सेती मोटो श्रीमंत। धनवान छ। बरोबर छ रवि? हवनी। तांडे पेडेम विछाडो मत पाड। हा। वा भाई वा। आहा। तांडे पेडेम विछाडो मत पाड। आहा। भाई भाई रे माई फूट मत पाड। वा। केरी घरे हुंडी आंग घाल मत वाड। केरी घरे हुंडी आंग घाल मत वाड। रे शेजारीती आचो वो आंकी मत काढ। आहा। शेजारीती आचो रे। शेजारीती आचो रेगो तो जीवणेमच आचो रेगो। रे शेजारीती आचो वो आंकी मत काढ। आहा। पछ कुकरन करियार लोक तार लाड। पछ कुकरन करियार लोक तार लाड। नानक्यापणेती तरणू र जगेरो अगोदर मरणो। गिरी भला कोनी करणो जगेरो अगोदर मरणो, तमेरो भलो करन मरणो। हा, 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 हमारो ओंकार भिया राठोड रेवाळो अमरावतीकर, ओर सामुती 50 रुपया। हा, संजू भाऊ पाचपोर, रेवाळो बाबुळगाव, ये भाऊर सामुती मंडळीन 501 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। करन भजन को, ए मनक्या, आचो कर लोक किंमत तोन दच। वा, वा। आचो कर। हवनी। लोक पिसाती मान देईनी, कार्य देखन दच। वा, वा। काई करीस कार्य आचे करतो रो। हवनी। ई विश्व तम देखते रो। वा, वा। तम जे काई कमाए तो वो से आतच रेवाळो। रेवाळो छ। ये दुनियादारीन छोड़न एक दन जीवड़ा जायवाळो छ। अरे, ई देह नसवर छ। वा। वो अंगारेम बळेवाळो छ। वा, वा। ई मनक्या तो आचेती मरन चलो जाय रे, पण वोर किम्मत मरेर नंतर कळे। कळेवाळ छ। ईच जीवड़ेम कमाई छ रे। वा, वा, वा। हमारो मामा समाधान चव्हाण, ओनोर सामती 51 रुपयार देणगी मळी, धन्यवाद। कारण एक शेवटेरो कडी लेन म मारे भजन विराम करेवाळो छूं। कारण ए भिया, मारोज खरो केन मत वात कर खोट। वाह। लागिय चिंगारी, ए मनक्या, लागिय चिंगारी ओरी झाड विया मोट। लागिय चिंगारी ओरी झाड विया मोट। मतलबे सार केनी डायाम मत लोट। कळन कोनी आव तो पडिया र चोट। कळन कोनी आव तो पडिया र चोट। कोनी लगाते फरनो। अल्लाह की लाठी आवाज नहीं देती। त्याचं काही रवी देईनी भिया। कारण आजेर गरज छ रे। भला कोनी र करणू र जगेरो आचो करण मरणो। जगदारू गोरू र भजन। के गोर बाप लाल कसुमन पागड़ी मा। सद भगत रिया वो लागिए। धर्म खातो रिया वो पाचिरो बालो। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। हमारे भजनी मंडळी समूह।